आजकल के ढेर लोग गवैया लोग एगो गाना मार्केट में टुनटुना तो पैर पर पैर चढ़ा के बैठे लगत त घमंड 2 दिन खातिर रहेला। जेकरा के टीके के रहेला ओकर आचरण ने बता देला कि तू टिकबा कि ना टिकबा। केहू कतनो दबाई लेकिन पवन सिंह ना होई के छोट पे कहिला। ऐसे बहुत लोग के चुभिला, उससे हमारा कोनो फर्क पड़े वाला बा ना। ऐसे कि हमरा प्रोग्राम करत 20 साल हो गई। ओ घड़ी से हमने के कलाकार ओइसन जिला से जैसे छपरा जिला बा, ओइसे हमने के बक्सर जिला बा, आरा जिला बा, ई लयदार जिला हो। एमे कहे के ना पड़ेला, जब अच्छा लगेला तो अपने आप हो जाला। भोजपुरी में सिर्फ इकलौता कलाकार बहुत लोग हैं, हम लोग भरत शर्मा, विष्णु ओझा बाबा, लेकिन आज के डेट में जो जिसको हम मानते हैं दिल से वो है सिर्फ पवन सिंह। इसमें दो राय नहीं है भैया। देखिए रवा यूट्यूब पर चढ़ा दे आ लिख दे हमें एहू तेरे मोच साइड के कहत रही, लेकिन नो डाउट जो गा देंगे वो सबके बस की बात नहीं है। इसलिए कि हम कलाकार हैं, हम स्टूडियो में जाइला तो हम कैसे गाइला हमरा मालूम बा। हमने को जौन चीज गा देले पहले जाई, आप सबके आशीर्वाद है। नो डाउट पवन सिंह इज द बेस्ट भोजपुरी सिंगर। आज से ना जब हमने के सुर संग्राम में नहीं जा